બિહારના ગોપાલગંજના વતની અને ભટાર પોલીસ ચોકીની પાછળ રહેતા ચેનકુમાર મહંતો ધાગા કટિંગનું કામ કરી પરિવારનું ગુજરાન ચલાવે છે તેમને સંતાનમાં બે પુત્ર અને એક પુત્રી હતી તેમની પંદર વર્ષીય પુત્રી મિરલ ભટારની જ એક હિન્દી વિદ્યાલયમાં ધોરણ નવમાં અભ્યાસ કરતી હતી રવિવારે બપોરે મિરલે પોતાની રૂમમાં ફાંસો ખાઈ લીધો હતો ઘરે પહોંચેલા તેના માસાએ દરવાજો ખખડાવવા છતાં અંદરથી કોઈ પ્રતિસાદ ન મળતા કંઈક અજૂગતું બન્યું હોવાની શંકાને પગલે દરવાજો તોડી તપાસ કરતાં મિરલ ફાંસો ખાધેલી હાલતમાં મળી આવી હતી જેથી તેને તાત્કાલિક નીચે ઉતારી સારવાર માટે સિવિલ હોસ્પિટલ લઈ ગયા હતા જ્યાં ફરજ પરના તબીબે તેને મૃત જાહેર કરી હતી બનાવની જાણ થતાં ખટોદરા પોલીસ હોસ્પિટલ દોડી આવી હતી અને તપાસ શરૂ કરી હતી આગામી તારીખ ચોથી એપ્રિલથી પરીક્ષા શરૂ થવાની હતી જેથી તેના તણાવમાં આપઘાતનું પગલું ભર્યું હોવાની આશંકા પરિવારે વ્યક્ત કરી હતી બનાવ સંદર્ભે પોલીસે વધુ તપાસ હાથ ધરી છે का और उसका फी, जो फीस भी भर रहा ठीक है भर देंगे और अचानते उसको खाते में लेके नहीं गए तो उसको रूम पर अकेले छोड़ दिया भाई रहेगा दोनों आपस में झगड़ा करते रहेंगे इसका तो पैसा चालू है एक बजे आया तो लिख रही थी उसके बाद मिक्सचर भी थी नमकीन वो उससे खा के लिखता रहूँगा खाती रहूँगी बाद थी में मिक्सर को यही पाया हुआ कि आप मांग में घुसा दरवाज़ा बंद करके अंदर से वो मेरा सालु भाई आया जगाया खोला खोला ने ज़्यादा तोड़े तो चार आदमी आ गए पहल मायके उसको तोड़ा तो क्या नाम था लड़की कितने साल की थी पता क्या आसुवानी में क्यों आप गात करा कुछ पता नहीं है क्यों आप गात करने का कुछ कारण बात नहीं कुछ आराम से पढ़ रही थी संधे का उसको खाते में लेके नहीं गया हमको हम लोग कौन सी क्लास में पढ़ते थे नोवा में कौन सी स्कूल में अंदर में हिंदी स्कूल है पहले टेनामेंट के साइड में है और म्यूनसिपाली पढ़ती हुँ। हुँ। थी हुँ। फिर उसका अंदर में नोवा में आठवा तक है उसके बाद नोवा में चली गई हूँ उसके चार पैसा नहीं सुबह अकेले छोड़ दिया था बच्चे लोग छोटे बच्चे हैं वो भी पाँच छः में है उन लोगों को खाते में खाते में कुछ चल लड़की का पैसा तुमने उधर ना इसको अकेले छोड़ देना एक बजे आया तो वो पड़ थी बाद में हो तो बोला तो वो नमकीन चल आई थी खाने के लिए हमको खाई खाएगी लिखेगी और जब उसका मोसा जी आया भाई का दरवाज़ा बंद हो गया बंद था उसने जगाया तो दवा खुला नहीं दरवाज़ा मारा उधर से भी आदमी आ गया तो लटका हुआ